तो उत्तम, कहाँ जात हा आज? आज दूसरा कि तीसरा दिन? तीसरा दिन। तीसरा दिन है और सत्यम के जो कुछ कुछ काम बचे हुए हैं, एकर बर हमन निकलत हन अभी। और तैयारी तो हो गई है, जोरदार तो दिखत है, यानी मैं भी दिखत हूँ जोरदार, है ना? चला थोड़े से। हाँ। और कुछ नहीं है ना? चल, आज का कैसे है सत्यम? आज जात हन रूम देखे बर। जो कॉलेज करना है, त रूम देखे बर आज ही। त OLX में देखे रहे, त कॉल करे रहे, त बोले से घर पहुंच चौक में, वहाँ जा सके। और वो कॉलेज में थोड़ा वो पता लगाए कि का करना हाँ, है। वो तो 5-10 मिनट के काम है ना। हाँ। चला संगवारी हो, आज निकल गए हम फिर सुबह 10, 10:15 बजे, है ना। आगे देखथन का का होथे आज। चलो, आज चल गा। त अभी कहाँ मिलिस एको ठो रूम? हाँ, ये रूम मालिक को फोन करे रहे। हाँ। तो रूम मालिक बोलिस कि मैं यहाँ तो नहीं रहता हूँ। हाँ। ये तो 8 नंबर रूम है। हाँ, सुनो। तो संगवारी हो, अभी जो है ये रूम पहुँचे हैं ना, और जिस हिसाब से आप मन देखा, पूरा यहाँ इंदौर शहर के व्यू दिखथे, और जो है इंदौर शहर ऐसे जो जहाँ कंपटीशन के एग्जाम के तैयारी जो लड़का मन करथे, ओमन बर जो एक पूरा हब है कहाँ यहाँ, और यहीं से कई सारे आईएएस बड़े बड़े अधिकारी मन जो है अपन पढ़ाई करके अपन मुकाम ला हासिल करे हुए हैं। और ये पूरा एरिया ल देखा ना, तो सब कोचिंगेच के जो है भरमार है, और यहाँ एकेडमी मन है, और वही जस्ट सामने में सत्यम हर जो है रूम ले है, और रूम नंबर 8 है एकर। और उस कॉल पकड़ा। हाँ। बोल एक का कहे थे? गद्दा, चटाई, ताला चाबी, तकिया, कपड़ा मारे पोछा और पैरदान, हार्पिक, ओकर ब्रश, बाल्टी, मग, थाली, ग्लास, प्लेट, पानी बोतल और स्टडी टेबल और बल्ब। और का कहते हैं, पूरा सामान ये लाना है। हाँ, लेना है। पूरा मंगाना है। ये सब के जरूरत नहीं है का, यहाँ बूता करे थोड़ी आए, पैसा बचत करके राखी। नहीं। छोटा सा करूँगा, इतना बड़ा क्या करूँगा? हैंगर, कपड़ा सुखाए बर लागबेच करेगा। लेकिन वो लगे है कपड़ा टांग। नहीं गा, तोर अंदर में। अंदर में वाला। मान ले कभू पानी गिरिस, हाँ, हाँ। तो अंदर में टांगे बर कपड़ा टांग के अंदर में डाल सकत है। सब्जी रखे वाले। क्या नहीं, सब्जी रखे। सब्जी, हाँ, सब्जी नहीं बनाए का जो। नहीं बनाता। रखे ना आलू, आलू ला। हाँ, आलू पताल में डाल। चल ठीक है, डाल दे। देख लीजिए कैसे। संगवारी हो, यहाँ सांप दिखत है, सांप खरीदे हैं। संगवारी हो, ये दे आ गे हन हमन सत्यम के रूम, इधर ओकर रूम है। और ये दे सब कुछ सामान अभी पड़े हे। और ये भी इधर किचन है, तो अभी गैस वैस तो नहीं लानी से, लानी कुछ दिन में। और इधर बाथरूम है। और कोचिंग सेंटर इधर सत्यम है। और हाँ, दो ठन धोती लाया। हाँ, डब्बा है ना? पानी भी ले आ। देख, देख। उतना में कुर्सी, कौन सा जगह है यार? कहाँ जगह के नाम है यार? क्या जगह के नाम है यार? आज के थाली स्पेशल है यार। राजस्थानी होटल है। राजस्थानी होटल है आज के। बता दे यार सत्यम। जय भोलेनाथ। यहाँ राजस्थानी होटल का है ना? बढ़िया से लेके आना पड़ेगा। का करथे, अनलिमिटेड मिलथे कहिके ज़्यादा ज़्यादा ले लेथे और खाना फिर अन्न के अपमान होथे। तेकर बाद बहुत ही अच्छा है, रहना चाहिए। तो अभी जो गे रहे ना सत्यम, हाँ। वो होटल है किसे? बहुत अच्छा है। और मतलब का का है ओकर? तो जैसे कोचिंग ले आबे तो जो टिफिन सुविधा बर किसे? एक नंबर है। जैसे ये है ना, खास करके मोला लगिस कि ना, मोर जैसे स्टूडेंट मन बर ये होटल ला खोला गे हे। जो डेली अगर जैसे कि मतलब रेगुलर थाली जो 80 रुपये है, जेमे अपन जो एक मीठा कुछ सब्जी रहिस, ओकर नाम तो नहीं पता। रुक जा। तो सत्यम, यानी महीना में दू टाइम खाबे तो 1600। दू टाइम में 2800। 2800। और एक टाइम में 1600। 1600। तो हाँ। चीचा।